सोचव, अगर आप मन के गांव या घर के आसपास जेन जगह म अभी खेत या जंगल हे, उहां रेल के पटरी बिछ जाही अउ दिन रात ट्रेन ह हार्न मारत मारत रफ्तार म तुंहर गांव ले निकलही, त कतका खुशी मिलही। अब यही खुशी मिलने वाला हे छत्तीसगढ़ के पांच जिला के 204 गांव के लोगन मन ला। बात अइसे हे कि नई दिल्ली म केंद्रीय आवास एवं शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ राजनांदगांव सांसद संतोष पांडे ह 30 जुलाई 2026 के केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव संग मुलाकात करिस। ए सब्बो मंत्री नेता मन के बातचीत के द्वारा रेल मंत्री ह छत्तीसगढ़ बर तीन नवा रेल लाइन के स्वीकृति दे हे, जेखर तहत अब डोंगरगढ़ ले कटघोरा के बीच एक या दू नहीं, बल्कि 27 नवा रेलवे स्टेशन बनाए जाही। लगभग 295 किलोमीटर ए नवा रेल लाइन ले छत्तीसगढ़ के पांच जिला के लोगन मन ला आवागमन म राहत मिलही, जेखर ले स्थानीय स्तर म रोजगार घलो बढ़ही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय।